जन जन के भाषा हे छत्तीसगढ़ी, वो ह आज 2007 से हमन के राजभाषा बन गे हे। केवल एमा पढ़ाई लिखाई माध्यम नहीं बने हे और सरकारी कामकाज के भाषा भी नहीं बने हे। तो हमन के सतत लगातार 10 साल से यही प्रयास हे कि यह पढ़ाई लिखाई के माध्यम बने और सरकारी कामकाज के भाषा बने। आज गुनान गोष्ठी म यही हमन के चर्चा के विषय रहिस हे कि आखिर छत्तीसगढ़िया मन के मातृभाषा छत्तीसगढ़ी म पढ़ाई लिखाई कब शुरू हो, और दूसर चीज कि सरकारी कामकाज के भाषा काबर बने, काबर कि छत्तीसगढ़ राज्य बने 25 साल हो गए हे, फिर भी न तो यहाँ के छत्तीसगढ़िया मन के भाषा के सम्मान हे, न संस्कृति के सम्मान हे। हमन आए दिन सत्याग्रह, आंदोलन, रैली सब करत हन, लेकिन फिर भी सरकार ये बात ला बिल्कुल ध्यान नहीं देत हे। लगत हे कि हमन ला बड़का जन आंदोलन करना पड़ही और सरकार के घेराव करना पड़ही, तब ये बात ला सरकार ला चेत आही। सरकार के हाथ में है, सरकार कुछ ध्यान नहीं देवत है, तो हमन ला आंदोलन करे बर पड़ही। आंदोलन करबो तो जरूर छत्तीसगढ़ी भाषा ला राज के दर्जा मिले। आप तक हमन में वो जागरूकता आना बहुत जरूरी है। अभी का है, हमन खुदे बिखरे हुए हन और ओकरे सेती प्रयास चलत है और जगह जगह ये गुनान जन गोष्ठी चलत है, ओकर कारण यही हरय। जिस तरह से हमन ह जब पहली छत्तीसगढ़ राज बनाए बर जन आंदोलन करे रहे हन, रेल रोको आंदोलन करे रहे हन, है ना, दिल्ली में जाके धरना प्रदर्शन करे रहे हन, जेल भरो आंदोलन करे रहे हन, आज उही तरह से फिर से करे लगही, तब ये भाषा ला तो राजभाषा तो मिल चुके है, लेकिन जो पढ़ाई लिखे के काम काज के भाषा नहीं बन पाए, ओकर मेन कारण है कि हमन अभी छदराए हुए हो गए हन। तो हमन ला एकजुटता लाए बर फिर से ये गुनान गोष्ठी के माध्यम से और जगह जगह ये वो मन ला जागरूक करे लगे। आज गांव के लोग मन में एक हीन भावना भर दे गे, काबर कि जगह जगह हिंदी हो गए। अभी जैसे कहा दिस ना, तीज त्योहार ला भुलात जात है। सरकार में जतका भी बैठे हे, कहाँ है? छत्तीसगढ़िया मन तो वैसे भी नहीं, और छत्तीसगढ़िया बैठे भी है तो ओ मन ह अपन भाखा ला लेके, अपन संस्कृति के लेके, ओ मन ला ऐसे लगथे कि हीन भावना आ गई है। तो यही हीन भावना ला ओ मन ला हटाना है। हीन भावना तभी हटे जब छत्तीसगढ़ी भाषा ह भाषा के रूप में, भाखा के रूप में हर आदमी ओला बोली, तभे गांव गांव के लोग मन ला छत्तीसगढ़ी ल जानथे, अंग्रेजी जाने नहीं, हिंदी ठीक से बोले नहीं सके, टूट फूट बोलत हे, लेकिन हीन भावना आए के कारण से वो छत्तीसगढ़ी भाखा ला बोले बर भी शर्मात रहिथे। तो जब अगर पढ़े लिखे मन छत्तीसगढ़ी बोलना चालू कर दी, तो स्वाभाविक है जोन गांव के एकदम अंतिम व्यक्ति तक जोन है, वो मन भी छत्तीसगढ़ी जोन बोलही अउ ओला सम्मान महसूस होही, अउ अपन तीज त्योहार मन ला वो मन मानही, अउ सब मन ह मिल के फिर अपन सम्मानित महसूस करही।